मिनट के काम करे जा। अच्छा 2 मिनट के काम करे जा। दुपट्टा न तो हर नसाई हो। 2 मिनट के काम करे जा। दुपट्टा न तो हर नसाई हो। ना करो पर यारी। अरे बाप रे बाप। दुपट्टा न तो हर नसाई हो। रिकॉर्डिंग बाय स्वाति म्यूजिक। तो हर नसाई हो। नया बाटे सूट नया बाटे सलवार हो। गिरे नहीं दे हब बहरी छारब सब भीतर हो। मारे तू हल्ला करवई बका सोना ए राजा। नया बाटे सूट नया बाटे सलवार हो। गिरे नहीं दे हब बहरी छारब सब भीतर हो। मीठी मीठी बातों में हमके फंसा के तू न पजरी बखात हो। मीठी मीठी बातों में हमके फंसा के तू न पजरी बखात हो। ए राजा 2 मिनट के काम करे जा। बोला ना 2 मिनट के काम करे जा। दुपट्टा न तो हर नसाई हो। 2 मिनट के काम करे जा। दुपट्टा न तो हर नसाई हो। दुपट्टा न तो हर नसाई हो। राजीव रंजन हमारा पतिया न माने। काहे इतना डरा तड़ुआ बहिया मेरा ने। मानो ना ए सुनो अनिता शिवानी के पतिया न माने। काहे इतना डरा तड़ुआ बहिया मेरा ने। होई जाई हाला जानी मोहल्ला छूट जाई पूरा जमात हो। होई जाई हाला जानी मोहल्ला छूट जाई पूरा जमात हो। सुनो ना 2 मिनट के काम करे जा। अरे भाई रे 2 मिनट के काम करे जा। दुपट्टा न तो हर नसाई हो। 2 मिनट के काम करे जा। दुपट्टा न तो हर नसाई हो। सुनाई करे जा मान जा बाद में मजा मार ली हो।